धूप आता ना कड़ाका भाग साला गोड़ जल जाता है। ओ का जाने घरवा कौन कौन बाने सन। यहाँ मिल गई है तो खरीद लेनिया। ए पतोहा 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 ए पतोहा लागत घरवा कोनो नइखे कारे। हाँ बाबूजी बोली। कबे से हम दुआरी पर खड़ा होके चिल्ला तनी कौनो बा कि ना। घर में काम करत रहनी है। हई देखो ना हई आम मिल गइल हो। ये आम कहाँ से ले लेनी है? वो गमछी में बजरिया में मिल गइल हो। तो बाजारी में खरीद लिया तब पन्नी में ना रखवावे के। अरे बूढ़ पुरनिया आदमी कुछ में ले लेला। ले चलो तनी धो तनी काट के दो। बड़ी धूप भइल बा। अब चप्पल उप्पल पैर में ना आवे। चप्पल उप्पल का भइल? कहाँ छोड़नी चप्पल उप्पल? चला बूढ़ पुरनिया आदमी के इना इतना ते धूप बा तो चप्पल उप्पल पहन ली। ठीक बा बैठी काट के दे तो नहीं आई। चलो का जानी कहाँ से सड़ल पकल उठा ले आवे नी। बुझाला कि जैसे पैसे नहीं लेला के वो फ्रीये में उठा ले आवे नी। का बाबूजी पैसा ना देले बानी का आमे के कि सड़ल सड़ल आम उठाइल ले बानी? अरे हो फ्री में के बेरा देवे वाला बा। फ्री में तो केहू बुखार देते नइखे। तारा तो ई आम हवे। अरे सीजन के फल ह लौकल ह तो कीन लेनी हा। देखो तनी जल्दी काट के लिए आवहू। ली बाबूजी खाई। बैठ जा। बड़ा मीठ बा हो। अब मीठ बा लेकिन सड़ल कितना बा? चाहे तो उ कनियो के घरे बनता वो तो कीन के लिए आवे। 1 किलो आम खरीद के लेके नहीं आधा किलो सड़ल निकल जाई। चाहे तो जरूरत के ठग ले दुकान वाला। एमे है नमक मरीचा नीमक काहे के धइले बाड़ू? अरे बाबूजी अमवा तो मीठ रहल है तो हम सोचनी है नमकवा मरचा धर दी तो वही से और काम चल जाई। तू हमरा के भूली आवतारू। तू जानतारू कि बाबूजी थनी ऐसा पिए ले तो नमको मरीचवा से पी लिए। बहुत चलाक हमार पतो बिया। हो हना बड़ी घाम बा। आज हमहू गरम ह लागत कि हमार धोती बिगड़ जाए। हम तनी बाथरूम में से हो। अरे बाप रे बाप लागत कि धोती खराब हो जाए। बुढ़ारी में बड़ी गर्मी है। है जल्दी खा के खत्म करी माछी लगथी अमवा में। अरे बाप रे बाप तू काहे ना एगो ले लेलू ह। अरे बाप रे फिर लगा कैसे हम लेके आइल बानी जे बार बार लैट्रिन में जाए पड़ता। आम तो अरे बाप रे बाप। ओहो ओह नो इतना गर्मी होता बुढ़वा घर तले हाथ बिना आगले
अरे बाप रे बाप, गर्मी से रह नहीं जाता। एक तो बड़ा खगवास लग जाता, दूसरे खाई नहीं छूट जाता। एमे से ले जाए देख लो, बड़े आदमी घर के हिया, हमारे अमुआ में से खाती है चुरा के, बुझाती है कि बुढ़वा देखते नहीं के। बाबूजी कुछ कहो तनी का ना हो। हाँ खाई माछी लगत गया। ए लागत है कि हमार तबीयत खराब होई का दो, लागत है कोई हाली कोई नहीं। तो जब पेट झरे तो काहे आम खाता नहीं? आम कब्जिया है। आ कैसे नाम लेके कोनो दवाई वही नहीं के ना मिले ले? खाता नहीं, यही से जो पैसा लागल बा में, बड़ी मेहनत से आई बा। ये पतो है हमरा के कोनो डॉक्टर से दिखाओ। का हो गई? हमें लगा था कि चढ़ा पड़ी, ज्यादा तबीयत खराब होता का? अरे बाप रे, अरे भाई दुनिया भर के जीव के झबाल आमे सवारी हमके एकदम विपत्ति में डाल देला। कहाँ रहता वो ना बेटा, बताओ हम का करें? काल बा ठीक बा, ये अपना बाबूजी के देखी का हो गइल बा। अरे ई कैसे हो गई? ई काहे सुत गइल आते? सूत ना गई ना, आईना हम बाजारे से दोपहरिया में, ना तो गोड़े में चप्पल रहल, ना कपारे पे गमछी रहल। 1 किलो आम गमछी में भरने लेके आईनी है, और वो कहनी है बहुत तनी काट के दो, तनी खाई, काट के देनी है, खैनी है। आज खाते में लैट्रिन आवे लगनी, जाए लगनी, आवे लगनी, जाए लगनी, का जाने कितना बार गईनी है, नहीं कोनो गिनती नहीं के। और तब से आके फटिया पे गिर गईनी। तनी देखी बाबूजी के का भइल बा। आमवा कैसन रहल? अब बाबूजी जान हम के कैसन रहले हम। इनके देख के तो पानी सब गिर गइल भाई, नस सब सूख गइल बा। अब का होई? रुको हम डॉक्टर के बुला के लिए, अपने बोझा तो बोतल चढ़ाओ पड़ी। ए बोतल चढ़ाए पड़ी, डॉक्टर के बुला के लाओ तनी। रुकी, बोतल चढ़ावे के तरीका हम जाने नहीं, कैसी बोतल चढ़ावल जाला। पकड़ी है। अरे तो सटक जाई तो सब गड़बड़ हो जाई काम। अरे ना सटक ना, तू चिंता मत कर, पानी भर के लाओ तनी। हम जानत नहीं कि कैसे चढ़ावा ना बोतल। अरे डॉक्टर नु चढ़ाई। अरे तो डॉक्टर से ज्यादा हम जाने नहीं। चल चुप रह। अब वैसे भी बाबूजी लुढ़क जाइए तो कोनो। हाँ बात तो सही है, कहत रू एगो टेंशन खत्म हो जाई साझे सुबेरे के। उलझे ना नीचे थोड़ी चढ़ी है, जा बनाओ। रुकी हम बना तनी ना, का हम लबर लबर कइले बानी। अरे बाप रे, अरे यार ठीक है। अरे अरे अम्मा बाबूजी गइल नहीं। आई दा अम्मा बाबूजी गइल नहीं। बाबूजी गइलन। आयो दादा बाबूजी। अरे तनी कइले बानी। बाबूजी गइलन त जाएगी। कौन से दुख मुसीबत होटल कौन से उनके गइल उनके बाद तो एसी लग जाई। उनके रहले ना एसी लग पड़ त गइले के बाद एसी लग जाई। का रोत है? चल चुप रह। बाबूजी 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 बुझाता कि बाबूजी के बिना कुछ ना करी। बाबूजी बड़ा निक रहतन त ये कुल करतन। बाबूजी तो जीव के जवाल हमरे रहने। बुढ़ौती मिल के हाई ले आके दा, आम काट के ला दा, खाना बना के ला, पानी बना के दा। कुछ बोलो